Praise the Lord. Magin Praise the kursiye Lord. kuruvenniवर Bagin आमका आमचा कुसाचे देवा कुरवेनीवर आमका आमच्या आमच्या देवा आमच्या आदस्मानांतले आदस्मरणातले बापाचे बापाचे पुताचे आणि आणि पवित्र पवित्र आत्म्याचे आत्म्याचे नामे आमेन. सर्गचारणीय उल्हास पाव हालेलुया. हालेलुया किती आजकातून फौज झाली हालेलुया तो आपणे सांगलेवरी जिवंत झाला हालेलुया. आम्हा कसं देवाला की मान हालेलुया. संतोष आणि उल्हास पाव औकवारी मरिये हालेलुया. हालेलुया कित्याक तुम्ही परस जिवंत झाला हालेलुया. हालेलुया प्रार्थना ये देवा तुझ्या पुता आमच्या सुम्या जेजू ख्रिस्तच्या जीवनपणावर संसार संतचा आमतुवे दया केले त्याच्यामुळे अंकुर मरिये मरिपात तसनाच्या जुनी येसो संतोष आमकाला बसकर म्हणता त्यास ख्रिस्ता आमच्या सुम्या मरिपात महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या बडव्या मका दिला तुझ्या दरम्यान मोठ सोडाय खराब सांभाळ सलई. आमेन. तकडी आमचे कोंत आम्ही हातान घेऊया सत्मंता देवा आमच्या बापा श्रीगींच्या तुझे नाव पवित्र जाण तुझे राज आमकाय तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जा आमचो दिसपडतो ग्रास आमकाली आणि आमचे सुकलेले मोक्षिताव तसे आमची पदका आणि आमका नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे आम्हा बाप्यांका नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ खुशीचे जेजू मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ खुशीचे जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडीभर आमचे दोळे आम्ही दांक्या पुनर्जीवन जाल्ल्या जेजू ख्रिस्ताचे ते मुखामत आमच्या मोतीन धाडया तो जेजू जिवंत जावन आमकां आमच्या पातकांत हावन आमकां मेकळें केल्लो सोडवून हाडिल्लो जेजू आज आमच्या मुखार उबो आसा ते ताचे पांच गाय तो आमकां दाखयते आसा आनी म्हणटा हांवें तुमकां सांबाळन आज आमी जेजूक आमच्या सांगया कीर्तन 16:1 म्हाका सांबाळ देवा हांव तुका शरण येता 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 तो जेजू आमकां सांगता
हांव तुमचो सोमी. आमी सांगया तुमचो म्हजो सोमी. स्वामी देव तुमचं माझं स्वामी तुमचो म्हजो सोमी. स्वामी देव तुमचो म्हजो सोमी. स्वामी देव स्वामी देव तो म्हणटा, जेजू म्हणटा, हांव तुमकां संतोष आनी समाधान हाडून आयला. आज आमी ताका सांगया, तुजे शिवाय म्हाका कांयच सूख ना. तुजे शिवाय म्हाका कांयच सूख ना. तुझे तुजे शिवाय म्हाका कांयच कांयच सूख सुख ना. ना. तुझे शिवाय म्हाका कांयच सुख ना. आज जेजू आमकां सांगता, हांव तुजें बळ, हांव तुजें सकत आनी हांवच तुजो आदार. त्या जेजूक आमी सांगया, सर्वेस्परा, तुमच म्हजें दायज, तुमच म्हजें पात्र तुज्या हातांत आसा. म्हजें अदृश्ट सर्वेस्परा, तुमच म्हजें दायज, तुमच म्हजें पात्र तुज्या हातांत आसा. म्हजें अदृश्ट म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हज्या कश्टांनी म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हज्या असमाधाना वेळी म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हज्या सोलवण्या वेळी म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका मोग मेळनातल्या वेळी म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका सगळ्यांनी केलेल्या वेळी म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका काम ना, मोतीक समाधान ना, म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हज्या कामाडे म्हाका कश्ट आसात, म्हाका समजना, म्हाका कोणूच समजना. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हज्या कुडींत पिडा आसा, म्हाका कश्ट जाते आसात. म्हजी पिडा पयस करूंक म्हाका कोणूच ना. तूंच आसा रे. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. हो सगळो संसार म्हज्या विरोध उलयता. म्हाका सांबाळ देवा. म्हाका शरण येता. हांव चुकोवन पडटा, घडये घडये पाताका धाडटा. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. म्हाका सांबाळ देवा. हांव तुका शरण येता. त्याच जेजूचे मुखामळ, जिवंत जेजूच्या मुखामळाचो परजड आज आमच्या जिवितांत सांगून दी. आज सगळ्यांचे ह्या मॉर्निंग मन्ना लायनीर आसच्या हर एकल्यांच्या कुटुंबांत जिवितांत त्याच जेजूचे मुखामळाचो परजड आमचे जिवीत उजवाडाक हाडून दी. अंधकारांत आसले हे जिवीत उजवाडाक येवन दी. आज त्या जेजूक, आमच्या सोम्याक, आमच्या इश्टाक, आमच्या रायाक आमी होगडसया. आमचे मायक आमी अनम्यूट करया. कितलो वरतो आमचो सोमी, त्या सोम्याक आमी होगडसितना हेणे तेणे कसले आसा म्हणलें विसरून सोडया. जावं पुरो व्हडल्यान आमकां करूंक जायना, त्या जाग्यार काम करता आसतना करूंक जायना, पूण तो सोमी जाणा आसा. मोतींत आमी सांगया, आमी मोतींतच उसारया.
ಹೊಗಳಿಸ್ತಾची उसाऱ्या हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 hallelujah. Argan Jesus, Jesus, Argan Jesus, hallelujah, Argan Jesus, महिमा Argan Jesus, Jesus, Argan Argan Jesus, Hallelujah, Argan Jesus, hallelujah, महिमा Jesus, thank hallelujah, you, thank hallelujah, you, Lord. hallelujah, hallelujah, महिमा hallelujah, संस्कृतीचा hallelujah, आनंद hallelujah, समाधानाचा hallelujah. महिमा Hallelujah, आणि hallelujah, वगळपट्टा hallelujah, favor. Thank you, Jesus. Jesus, hallelujah, we hallelujah, glorify you, Lord. hallelujah, You hallelujah, are the Jesus. mighty one. Yes, You so are the Alpha, Omega. cover Thank you, with the Lord. blood, You're the Father. Jesus. You're holy, righteous. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, praise you, Jesus. Thank you, Lord. Amja Krishna, Thank you, Lord. Thank you, Lord. Good God and do good, Lord. Thank you. Your steadfast love endures forever, Lord. We believe, Lord. Yes, Lord. We believe. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Glorify you, Lord. Glorify you. Hosanna, Hosanna, Hosanna. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. there is was son of to some child, to some child. Jesus, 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 hallelujah, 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 Thank you. hallelujah, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Lord. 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 Thank you, Hallelujah, Lord. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, hallelujah, Lord. Thank you, hallelujah, Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. We hallelujah, magnify you, Lord. hallelujah, You are the hallelujah, good God and do good, Lord. Yes, we believe you are the good God and do good, God. Thank you for most holy Trinity. hallelujah, Thank you, hallelujah, Lord. Thank you hallelujah, for most hallelujah. holy Trinity. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. ससराच्या बाप्पा हांव तुका हम तुका भेटयता Estás upon तुझ्या ती capita मोगाच्या piati mugacha पुताची aptachi amcha आमच्या sumyani सम्या आणि sudandara. सडवंदरा जेजू Jesu ख्रिस्ताचे Kristaची कोड आणि कूड आणि रगत आत्मा रगत आणि आत्मा देवपण आणि आमच्या देवपण पक्कांच्या आमच्या आणि पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपणा परिपणापासून बसत त्या पहिल्या कणान आम्ही समर्पण घेऊन मागया जेजूचा आशीर्वाद कोणी तर कंटिन्यू करा मगळ्या जेजू आम्ही तुका समर्पण दिता आयसो दीस बऱ्या रितीन दिल्ल्या खातीर तशेंच आमच्या कुटुंबादारांच्या वयर आमच्या पुर्वजांच्या वयर तुवें आशीर्वाद घाल्ल्या खातीर तशेंच नेणतुली भुरगीं आनी सांगात ल्हान ल्हान भुरगीं कितलेय कश्टांत आसात थोडी पिड्या शिड्यांत आसात तांकां तूं आशीर्वाद दिवन सदांच आपल्या आवय बापायच्या मोगांत तुवें राखण व्हरता खातीर तुका काळजांत अर्गां पाठयता तशेंच आयच्या ह्या मॉर्निंग मॅनांत सकाळी एक जावन मागणें करूंक तांच्या कुटुंबादारांक कितेंय फेस्त परब आसल्यार सांगाता येवन मागणें करूंक तुवें हांकां अवकाश करून दिलाय तशेंच फाटल्या कितलेय दिसांत एका वर्सांत जावन 2 वर्सांत जावन कितलेय नाना रितीचे उपकार आशीर्वाद आमच्या वयर वतनूच येवन आसाय जावं पुरो आमच्या कामाकडेन बऱ्यान आनी बऱ्यान सांबाळ चड करून वा बरी इश्टामंतां दिवन तुवें आमकां आशीर्वाद दिवन आसाय प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष जावन बऱ्या रितीन आमकां सांबाळून व्हरून आसाय त्या खातीर आमी तुका काळजांतल्यान अर्गां पाठयता तशेंच हें उतर आमी 3 फावटी रिपीट करया Genesis Genesis 28:4 28 verse तुका आणि 4 तुझे तुका आणि संततीक तुझे संततीक दिलेलो आशीर्वाद दिलेलो तो दिवन आशीर्वाद तो दिवन आणि शेण तो तो आसाय तो आसाय तो अब्रामाक वसयलेलो अब्रामाक देश तुझे वसयलो अधीन देश जावं तुज्या अधीन जावं
जेनेसिस जेनेसिस 24 28 तुका वर्स आणि 4. तुझी संतती तुका आणि तुझ्या अब्राहमाक संततीक अब्रामाक दिलेलो आशीर्वाद तू दिव वस्ती करून आणि असाय तो अशें तू वस्ती अब्राहमाक करून आसाय तो अब्रामाक बसयलो तुझो देश तुझ्या आदीन जावं. जेनेसिस जेनेसिस 28 28 वर्स 4. तुका तुका आणि आणि तुझ्या तुझ्या संततीक संततीक अब्रामाक दिलेलो आशीर्वाद तो दिव आणि अशें आणि तू अशें वस्ती तू करून वस्ती असाय तो करून आसाय तो अब्राहमाक बसयलो अब्रामाक बसयलो देश तुझ्या तुझ्या आदीन आदीन जावं. जावं. जातले कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. सष्णाच्या बापा बापा आमच्या आमका बेटयता तुझ्या तीन मुखाच्या पुताची आमच्या स्वामी आणि सर्वंदराचे जो ख्रिस्ताचे ओढ आणि रगत आत्मा आणि देह पण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परीपणा बसत दुसऱ्या कणान समर्पण दिव्या सक्कड याचकांक धार्मिक भाव बहिणीक तशेंच लायकांक कोण जेजूची वळख ना कोणाक जेजूची वळख ना तांकां बऱ्या रितीन समजोवंक त्या जणांक सुवार्थाकय पासार जायना त्या सुवार्थेक त्या जाग्याक वचून सुवार्था प्रसार करतात तांकां आमी समर्पण दिवया विशेष रितीन मागया तांणी कितलेय कश्टांत वचून तडेपटी मरतीर मरोन तांणी एक ना एक रितीन कश्टाक संपडोन मारतीर मरण आसात तांचे खातीर आमी समर्पण दिवया विशेष तरान देव तांचे वयर आशीर्वाद घालूं आनी तो तांकां सांबाळूं म्हणून आमी मागया तशेंच आमचे कुटुंब आमी समर्पण दिवया आमच्या आवय बापायक पुर्वजां सर्वांक ताच्या आदीन समर्पण दिवया कित्याक ताणें आमकां बऱ्यांतलें बरें दिवन आमकां सर्वांक राखून व्हेला तशेंच आमच्या कुटुंबादारांत कितें जाय कालें जाय खंयच्या टायमार जाय ऐन टायमार आमकां ताणें फावो केला तशेंच कितेंय पिडा शिडा आसल्यार ऐन काळार त्या हॉस्पिटलाक वचून कितें जाय तें वखद त्या टायमार मेळ्ळ्या सारकें ताणें आमकां करून दिलां त्या खातीर आमी ताका अर्गां दिवया तशेंच सदांच आमच्या कडच्या कामांत एक ना एक व्यक्ती येवन आमकां आदार दिवन आसात आनी तशेंच आमच्या कुटुंबादारांत जावंक पुरो समारांत कितेंय उणेंपण आसा झगडें मनस्ताप कितेंय आसल्यार आमी ह्या फेस्ताच्या काळार वचून आमी तांचे कडेन भोगसाणें मागया आनी जाता जाल्यार तांकां कितेंय सहाय करूंक जाता तें आमी करूंक प्रयत्न करया देव कितलेय जाणांक आपूण गूण केल्लो स्पर्श केल्लो देव आमकांय करनासा तशेंच मुखल्या दिसांनी तो बरेंच करतलो हें आमी पातयेवया कित्याक आमचो देव जिवंत जाला ताच्या 5 गाय दाखोवन तो आमकां सर्वांक दाखोवन तो सांगून आसा पळय हांव जिवंत देव पुर्वजांचो देव म्हणून परतून आमकां वर्सां हें नवें सांव दाखोवन दिवन आसा सगळ्यांक आमी भोगसुया कितेंय आसल्यार उणेंपण आसल्यार आमी भोगसुया आनी सांगात हें उतर 3 फावटी रिपीट करया
हबक्कूक हबक्कूक 3 Habakkuk verse 3:19 19 सर्वे सर्वेस सर्वेश्वर पर मुझो मुझो देव देव मुझे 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 देव बोल बोल मुझे बोल मुझे तो पाय तो मुझे मुझे पाय पाय मेरवाच्या मेरवाच्या पायासारखे पायासारखे सुटसुटीत करतलो सुटसुटीत करतलो करतलो आणि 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 उंचायेर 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 मुझे मुझे पावला पावला दवरूक दवरून लायतलो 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 हबक्कूक 3 हबक्कूक हबक्कूक 3 3:19 verse 19 सर्वेश्वर सर्वेश्वर सर्वेस मुझो मुझो देव देव मुझे देव बोल मुझे तो बोल मुझे तो पाय मुझे मेरवाच्या पाय मेरवाच्या मेरवाच्या पायासारखे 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 सुटसुटीत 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 करतलो आणि करतलो आणि आणि उंचायेर मुझे उंचायेर पावला मुझे पावला दवरूक दवरून लायतलो लायतलो हबक्कूक हबक्कूक 3 हबक्कूक 3 19 verse 19 सर्वेस पर सर्वेश्वर मुझो तो देव मुझो देव मुझे बोल मुझे तो बोल मुझे पाय पाय मेरवाच्या मेरवाच्या पाय मेरवाच्या पायासारखे पायासारखे सुटसुटीत सुटसुटीत करतलो करतलो आणि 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 उंचायेर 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 मुझे मुझे पावला पावला दवरूक दवरून लायतलो लायतलो जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ बाप्पा कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ बाप्पा कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकूळ कर बाप्पा बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ कर बाप्पा बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकूळ कर बाप्पा बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकूळ कर बाप्पा बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ बाप्पा कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकुळत कर कर बाप्पा बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ बाप्पा कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकूळ बाप्पा कर बापा कृष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या कृष्णाच्या बापा बाप्पा हांव तुका पुताची भेटयता मोगाच्या अति पुताची पुताच्या मोगाच्या पुताची तुमच्या पुताची सम्यानी तुमच्या सर्वंतराचे आणि त्याने सर्वंतराचे सुरंदराज येशू पैसाचे ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मवाणी भक्तांच्या देव आणि आमच्या आमच्या सगळ्या प्रत्येक सर्वच्या भक्तांच्या आणि आणि आपत्कांच्या सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या परिपणापासून आपत्कांच्या आपत्काच्या परिपणापासून परिपणापासून या तिसऱ्या कणांत समर्पण दिवया विशेष तरान पिढ्याशिड्यांताच्या सर्वांक समर्पण दिवया जावंक पुरो समया ह्या लायनीत नाना रितीचे उसारूंक जायना तसले पिडा शिडा तांच्या भितर आसूंक पुरो जावंक पुरो उणेपण कितेंय तराचें उणेपण तशेंच हॉस्पिटलांत घरांत थोडे पिडा शिडेंत आसात कित्याक तांचे कडेन पयशे ना पयशे ते हॉस्पिटलाक गेल्यार पयशे खर्चतात म्हणल्यार एकान ना पयशे नासतना ती दुब्लिकेट आसच्या ह्या पिडेस्तांक तुज्या दिन समर्पण दिता सोम्या तशेंच हॉस्पिटलांत कितेय जण कॅन्सर पेशंट एड्स पेशंट नाना रितीचे पेशंट्स आसात विशेष तरान हातून समर्पण दिवया सोम्या कितलेय वर्सां जावन भुरगीं बाळा नासतना काजार जावन भुरगीं बाळा नासतना आसात एक भुरग्याच्या देण्या खातीर कितेंय या फंक्शन जावंक पुरो भायर वयता आसतना तांणी विचारतात कितलीं भुरगीं तुका म्हूण सांगतना तांच्या मती कितले दुखता सोम्या तुंच जाणार कितलेय वखद कर्ण तांणी सलवल्यांत तांकां समर्पण दिवया विशेष तरान आमी समर्पण दिवया रिटायर्ड जाल्ले पाद्राक रिटायर्ड जाल्ले सिस्टर्स तांणी आसात नाना रितीचे उणेपणार आसात तांकांय आमी समर्पण दिवया जावंक पुरो तांकां ट्रिटमेंट समकाट मेळना जावंक पुरो केदाळय तांकां ट्रिटमेंट दिवन दिवन इतले पयशे खर्चल्यात जावंक पुरो आमच्याच कुटुंबादारांक आवय बापाय जावंक पुरो भुरगीं बाळा जावंक पुरो इतले खर्चिल्ल्यात रिणाचे वयर रीण जाला म्हणून आमी चिंतून आसा तांकां सर्वांक आमी समर्पण दिवया तशेंच युट्यूबार कोण पुराय हे मागणे आयकतात तांचे कुटुंबादारान तांचे कितेंय उणेपण आसा तांचे हेल्थांत वैरपण आसा तांकांय समर्पण दिवया जावंक पुरो ल्हान ल्हान संगती बीपी शुगर ताप शेळ सगळी समर्पण दिवया कित्याक थोडे फावटी आमच्या कुटुंबांत जावन येता जावंक पुरो ह्या वेदराक जावन येता त्या खातीर आमी सर्वांक समर्पण दिवया कुटुंबांत म्हूण सांगल्यार घरांत समाधान नासतना जावंक पुरो झगडे आमाल पिवणे त्या द्वारे जावंक पुरो आमी सर्वांक समर्पण दिवया जेजूस आमचो आसरो आनी राखणदार
आणि नाही फकत वक्ता बराबर आमच्या या उतराने आम्ही उलोवच्या उतराने बऱ्या करण्याने आम्ही गुण जातले तशेंच आम्ही हे उतार रिपीट करूया. Wisdom 16 to Wisdom 12. 16 verse 12. Leva tanka bari korong sopana bagar sagle bari karta त्या सदान सर्वे tanka bari केले. Wisdom 16 verse 12. Follow Follow tanka bari korong sopana bagar sagle त्या सदान सर्वे बरी केले. Wisdom 16 Wisdom to 12. 16 verse 12. त्या कसलस आलो तलो वाले कांबरी करून सोमना त्या सदान सर्वेच परांतांका बरी केले. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा कृष्णाच्या बापा हम तुका भेटे जाती मगाच्या आमच्या सोमी आणि सुरंदरा निरगत आत्मानिधी आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण बसत. ह्या चौथ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया प्रत्येक रितीन आमच्या भुरग्यांक युवा जाणांक आज आमची भुरगीं सोम्या जेजू थंय मोगान कितें सोम्या जेजूचो मोग कितें म्हणलें तांकां कळीत ना. ते कळीत करचे आमच्या आवय बापाय कडेन अवकाश ना या टाइम ना. ते सगळी जेजूक समर्पण दिवया. त्या भुरग्यांक जेजू राखून व्हरून दी. त्या भुरग्यांक जेजूचो मोग कितें म्हणलें कळीत जावं दी. आवय बापाय वेळार ह्या भुरग्यांक जेजू म्हणलें कोण शिकोवन दिवंक टाइम मेळोवन दी. केदळा कितें करी जाय कशें पेरंटींग करी जाय म्हणलें जेजू मुखांत्र तांकां जाणवाय मेळोवन दी. मागया आमी सबार भुरगीं युवा जण आज खोट्या वाटेन ती आसात. वायट इश्टागतीन आमाल पिवोण्यान पयशांचो बिबाड ती करते आसात. आज आमची भुरगीं आमच्या वडिलांक मान दिनात रेस्पेक्ट दिनात. ह्या भुरग्यांक समर्पण दिवन मागया जेजू ताच्या दुता धाडून दिवन तांकां खरी समजणी ताची जसो पवित्र रत्नाची सावळी तांचेर फांकोन दी म्हणून मागया. आनी हे आतां उतर आमी ह्या भुरग्यां पासून आमचो उजवो हात वयर उखोवन आमी उसारया. लूक 10:19 पळया सोनाचे सगळे लूक 10:19 पळया Luke 10:19 आणि कितेंच तुका बाधा करचें ना.
जेजूच्या कठीण कष्टांच्या प्रभावामध्ये फार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापूस कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या प्रभावामध्ये फार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस कर बापा. बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या प्रभावामध्ये फार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये फार प्रभावामध्ये फार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये प्रभावामध्ये फार फार आमची आमच्यानी सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापूस कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये फार प्रभावामध्ये फार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये प्रभावामध्ये फार फार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस कर बापा. बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये प्रभावामध्ये फार फार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये प्रभावामध्ये फार फार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापूस संसाराची कर कापूस बापा. कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या प्रभावामध्ये फार प्रभावामध्ये फार आमची आमच्यानी आणि आमची सगळ्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापूस संसाराची कर कापूस कापूस बापा. कर बापा बापा. कृष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या मुका बापा पटेता मुका बटाईची मुका मुगाच्या बटाची पिठाची मुगाच्या मुगाच्या आमच्या पिठाची पिठाची सुम्या आणि आमच्या त्या सुम्या आणि त्या सुगंधा सुम्या सुगंध आणि राज ख्रिस्तीची सुंदर राजा ख्रिस्ताची ओढ ख्रिस्ताची आणि ओढ रगत आणि देव रगत पण आत्मा आणि देव देव पण पण आमच्या आमच्या भटकांच्या आमच्या आणि भटकांचा सगळ्या भक्तांच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या भटकांचा भक्तांच्या परिपूर्ण साथी जाते जाल्यार दिंबियर आमी पडया त्या जेसूचे जीवन जेसूचे मुखामळ आमच्या मुखार हाडया आमचे उजवा हात आमी वयर उखलया ह्या कणान प्रत्येक रितीन आमी समर्पण दिवन मागया आज काम नसताना कष्टाच्या हर एका भाव भयण्या बसून प्रत्येक रितीन दिसपडतो ग्रास जडो तांचे लागीं कितेंच ना तांच्या कुटुंबाक सांबाळून व्हरूंक तांकां फायनान्शियलाचे प्रॉब्लेम्स आसता तांच्या बसत मागया आज कोण इंटरव्यू करता तांच्या बसत मागया समी देव तांचे सांगता आसून दी तांकां वाट दाखोवन दिवन दी आनी तांकां जाणवा येन बरोवन दी म्हणून मागया प्रत्येक रितीन आमी आज जी कोण मिनिस्ट्री एप्रुवलाक वेट करन आसात तांच्या बसत प्रत्येक रितीन सिव्हिल आयडी इश्यूज आसात जांक करूं कसले डॉक्युमेंट होल्डर आसात प्रोसिजर्स राखोन आसात मिनिस्टर ऑफिसराच्या सिग्नेचराक राखोन आसात ऍप्लिकेशन दिवन तांकां थकोन गेल्यान आज रिजेक्ट जाते आसा हर एक जेजूच्या पांयां तळा समर्पण दिवन मागया तो जेजू जीवन जाल्लो जेजू हर एक आमचे कश्ट जाणा आसलो जेजू हर एका कश्टांत आमकां सुटका लाभून दिवन मागया आज प्रत्येक रितीन आमच्या कंपनींत चड आनी चड प्रोजेक्टां उपसून येवं दी म्हणून काम उणें जावन आसा इकॉनॉमी डावन जाते आसा जेजू कडेन मागया आमी कामां उणी जाल्यार आज आमचे युवा जण काम नासतना कश्ट नासात बरें शिकप तांचे लागीं आसा पूण बरें काम तांचे कडेन ना जेजू ती डिग्री सर्टिफिकेट तांच्या हातांत आसा ती CV तांच्या हातांत आसा जेजू तुज्या नांवान ती पवित्र जावन दी ती ब्लेस कर जेजू जैसर ती एप्लिकेशन घालतात जेजू तांकां तूं बरें काम फावो करून दी जेजू म्हणून मागया प्रत्येक रितीन आज आमच्या हर एका बोंडा बसून आज युट्यूबार मॉर्निंग म्हणणार ह्या पिटिशन बॉक्सार घाल्ले हर एका पिटिशन जेजूच्या मुखार उबारया तर जेजू जाणा आसा आमी नेणाव जे कितें बरयलां आमी नेणाव पूण जेजू सगळी जाणा आसा ते सर पिटिशनाचेर जेजू आशिर्वादा वचून दी आनी जे कितें गरजेचे ते आमच्या जिविताक फावो जावच्या बरी जेजू खंडीत जावन आमकां लाभाशे करतलो ताचे योजन आमच्या जिवितांत सुफळ जावन दी म्हणून मागया नाही आमचे योजन नाही आमचे प्लॅन्स जेजू तुज्या प्लॅन्सा मुखार आमी तुका शरण येता आनी हो खण आमी प्रत्येक रितीन मागोन जेजू कडेन आमी म्हणया हे तीन पोटी वक्तीपणान सवकास हे आमी उसारया मॅथ्यू मॅथ्यू 19:26 जेजू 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 तांचे ताचेर आपली राबती दिश्ट दिश्ट लावन लावन म्हणालो म्हणालो मनशांक ते मनशांक ते असाध्य असाध्य वय वै पूण देवाक पूर्ण तो देवाक कृष्णाची कृष्णांती साध्य साध्य मॅथ्यू मॅथ्यू 19:26 19:26 जेजू जेजू तांचे तांचे तांचेर आपली राबती दिश्ट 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 लावन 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 म्हणालो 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 मनशांक ते मनशांक ते असाध्य असाध्य वय असाध्य वै वै पूण पण देवाक तो देवाक तो देवाक कृष्णाची कृष्णांती साध्य साध्य मॅथ्यू मॅथ्यू 19:26 19:26 जेजू जेजू तांचे जेजू आपली दिश्ट आपल्या लावन म्हणालो म्हणालो मनशांक ते मनशांक ते मनशांक ते असाध्य वय आशीर्वाद वै पूण पण देवाक देवाक कोण तर देवाक तो तर कृष्णाची संगती सांगती साध्य साध्य साध्य
जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमची आमच्यानी सगळ्या संसाराची संसाराची कबूल कर कर. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पाहत पाहत आमची आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये पाहत पश्चावामध्ये पाहत आमची आणि आमच्यानी आणि सगळ्या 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 संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल कर बाप्पा. बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमची आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पाहत पश्चावामध्ये पाहत आमच्यानी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावामध्ये पाहत पाहत आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पात आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर बापा. ये ये भगवंता भगवंता देवा ये ये भगवंता भगवंता बलवंता ये ये भगवंता भगवंता आम्हारा आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर. ये ये भगवंता देवा देवा ये भगवंता बळवंता बलवंता ये भगवंता हमारा आम्हारा आमच्यानी सगळ्या आणि सगळ्या संसाराची कबूल संसाराची कर कबूल बाप्पा. कर. ये ये भगवंता भगवंता देवा ये ये भगवंता भगवंता बलवंता ये ये भगवंता भगवंता हमारा आम्हारा आमच्यानी आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या कबूल कर. संसाराची कबूल कर. हालेलुया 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 या हालेलुया नाही निरस्य अर्गांचे हरिये का भाव स्वर्गांचे बहिणीचे स्वर्गांचे जेसु स्वर्गांत तुझ्या का मुखार जेसू उभारता जेसू सगळा प्रत्येक तुका रीतीने जेसू आमका स्तुती तुका हालेलुया जेसू वंदन सगळ्यांची तुका गुण जेसू आजू बरी वर्णिताव ऑटिझम तुका जेसू वंदिताव तुका जेसू हायपर ऍक्टिव्ह बलिसल्या जेसू त्या भुरग्यां तुझ्या Glory to पायां तळे God, अर्गांचे God, समाधान Son, सुनिया जेसू Almighty, जेसू Son, प्रत्येक रीतीने Son, रीना मुल्या Son, बहिणीच्या Son, हरिये Almighty, गण Son, तुझ्या Son. पायां Thank you, तळे Jesus. Praise you, रीना Jesus. मुली बहीण Glorify म्हाका you, काय Lord. ते Thank you, म्हणल्या बाबा Jesus. तो Wonderful त्या Savior, झोपण हात जेसू wonderful सर्वांनी Savior. Thank you, Lord, for आशीर्वादाने that. किती त्याच्या Thank you, ते Jesus. Praise you, ते Jesus. बेड अवेलेबल ना Hallelujah, जेसू त्या hallelujah, हॉस्पिटल hallelujah, कसा चिट्टी hallelujah, करून कसा hallelujah, जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, तुझं hallelujah, चिट्टी hallelujah, मारो hallelujah, उगते hallelujah. कर जेसू Thank you, Lord. वाट Thank you, उगते Lord. कर Thank you, जेसू Lord. Thank त्या you, Lord. Praise the हॉस्पिटलांत Lord. का Praise बेड the Lord. स्पेस Praise the Lord. अवेलेबल Praise the जाऊन दे Lord. जेसू Praise the त्या Lord. डॉक्टर Praise the नर्स Lord. Hallelujah, वापर जेसू hallelujah, hallelujah. सर्जरी करच्या त्या Hosanna, डॉक्टरांक वापर जेसू Hosanna, Lord. आज Hosanna, कोणामध्ये सर्जरी Hosanna, असा Hosanna, Lord. You सगळ्या are भावा the महिन्यांना living God. सगळ्यात Yes, देऊन Lord. मागे You जेसूच्या are the आमोली living ग्रहकर्त्यांचे God. शेण Yes, Lord. We तक्का त्या believe you are पीडिता the मुक्त living करून God. देऊन Yes, मागे Lord. Thank you, आज या Jesus. प्रत्येक Praise रीतीने you, ह्या Jesus. मॉर्निंग मला Praise युट्यूबवर Sama, वाचून Sama, ये का भाऊ जेसू Sama, Sama, जेसूच्या Sama, आमोली Sama. तंचे Thank you, हालेलुया Jesus. क्षण हालेलुया Thank you, जेसू Lord. त्याच्या Thank you, आमोली Jesus. रक्तम Praise you, धुवून Jesus. नितळ Thank करून you, दे Lord. Thank you, अरुण thank you, वास Father. हेनरी Thank you, Lord. हालेलुया Thank फर्नांडिस you, हालेलुया Jesus. मोली हालेलुया Easy, रॉबर्ट हालेलुया Jesus. रीना Thank you, हालेलुया Lord. हेनरी Thank you, हालेलुया Lord. अनंत Thank हालेलुया you, डेसा Jesus. हालेलुया मरिया Thank you, फेराउन हालेलुया Jesus. अनिता हालेलुया डेसा Thank you, रेचल Lord. Thank you, Lord. रेनल Praise you, हालेलुया Jesus. रिकी Bless हालेलुया you, लेरी Jesus. हालेलुया हिल्डा Hallelujah, हालेलुया हायपन hallelujah, हालेलुया hallelujah, बाबन hallelujah. जसिंता हालेलुया Thank जसिंता you, हालेलुया thank you, हेनरी Lord. हालेलुया Thank you, Lord. हालेलुया Thank you, Lord. जेनेसी हालेलुया Thank you, Lord. हालेलुया Thank you, Lord. सिंड्रेला Thank you, हालेलुया Lord. Thank यूनिट you, हालेलुया Lord. स्टेफानी Thank हालेलुया you, Jesus. जेसन हालेलुया Praise you, हालेलुया टीना Jesus. Praise अर्गांचे you, नॅन्सी praise you, स्वर्गांचे शीता praise you. स्वर्गांचे Thank you, सविता Lord. स्वरात Thank अनिल you, स्तुती Jesus. ग्लोरिया तुकाचे Hallelujah. महिमा शॅरॉन Thank you, तुकाचे Jesus. सिरिल Praise you. कैसी वरदान Thank you, स्टीफन Jesus. तुकाचे आणि Thank you, कुटुंब वंदिताव Jesus. तुकाचे Thank अल्वेस you, Jesus. लोबो वंदनात तुकाचे Praise you. रिमा Love लोबो वंदिताव you, तुकाचे Jesus. फ्रिडा लोबो Hallelujah. कुटुंब वंदिताव Hallelujah. विकी हालेलुया Hallelujah. Hallelujah. हालेलुया नीना Hallelujah. अरुण डिसोजा Hallelujah. हालेलुया तेरेसा हालेलुया Hallelujah. हालेलुया लॅन्सी रेड हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, निर्मला hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया लहरी hallelujah, हालेलुया लुई hallelujah. हालेलुया Thank you, क्रिस्टन thank you, thank you, जॉन होसाना Lord. तुझे Thank you, अँड्रिया thank होसाना you, सर Jesus. भावनांची Thank होसाना you, तुझ्या Jesus. तुझे Thank पायांची you, Lord. हालेलुया समाधान हालेलुया Praise you, सर Jesus. हालेलुया भावनांची गरज तुझा सैजेचे Thank you, Lord. मरिये Thank you, माई Jesus. आमचे मोगाळी Thank माई you, Jesus. आमचे पसोत तुझ्या पुता लागी मागोन दाड माई नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भगवती मरिये भगवंती मरिये देवाची देवाचे माये माये मोहत्या खाते देवनाते विनंती कर विनंती कर आता आणि आमच्या नेमच्या मरणाच्या मनाच्या वेळार वेळार आमेन आमेन. महिमा बापाक
आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसं आधी जसे जशा आधी आधी तसे स्वतः आणि स्वतः सदा आणि सदा आणि सर्वदा आमेन. आमेन. बापाचे आणि पुताचे स्वतःचे आणि आणि पवित्रत्म्याचे पवित्रत्म्याचे नवी नवे. आमेन. आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise सगळे the Lord. देवांक देवास
आशीर्वादान भरलेलो आयसो हो बरो दीस मागता. Praise the Lord. तू काय Praise the बोलतो? Lord. Praise the Lord.